नजदीक चल, नजदीक चल। संगवारी हो, छत्तीसगढ़िया क्रांति सेना यहाँ पर विरोध प्रदर्शन करत हे दारू ला लेके, और जो पुलिस प्रशासन हे तेन ह यहाँ पर यदि हमन ल यहाँ चाहिए तो स्कूल खोलय, अस्पताल खोलय, ये छत्तीसगढ़िया मन के एक भविष्य के खोलय। का ये दारू बत्ती भविष्य हे? शांतिपूर्ण तरीका से हमन एमेर विरोध करत हन, ओकर बावजूद पुलिस वाला मन हमन ला भगावत जावत हे। देख सकत जय स्तंभ में ओकर चेट्रीचंद के तरीका से करे जाथे। उग्र आंदोलन करत हन, बीच चौराहा में चेट्रीचंद के ओकर डांस वगैरह चलत हे, तेकर तक नहीं चलत हे शासन प्रशासन ला। लेकिन हमन यहाँ शांतिपूर्वक हमन दारू भट्टी के विरोध करत हन, तेमा पुलिस वाला मन हमन ला छेकत हे। तो गलती तो हमर छत्तीसगढ़िया मन के हे ना, यही छत्तीसगढ़िया पुलिस मन हमन ला विरोध करत हन, तेला छेकत हे। वाला मन के ये कहना है कि तुमन एमेर काबर सकलाव, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तेवर ले मन जानते, हमन एमेर शांति से पोस्टर ला धर के एमेर बैठे हन। और भारत के संविधान हमन ला ये नागरिकता, भारत के नागरिकता हमन ला ये आर्टिकल 19 में हमन ला बताया गया कि स्वतंत्रता पूर्वक हमन अपन बात कोनो में रख सकत हन। एमेर सकला के हमन हो हल्ला माइक लगा के चिल्लावत नहीं हन, पोस्टर ला धर के बैठे रहेन और कहत हन कि दारू भट्टी के विरोध करत हन। तो दारू भट्टी के विरोध करत हन तो पुलिस प्रशासन आज उत्कल दिवस मनावत हे, तो जगह जगह नाचा गाना बजत हे, तेन मन ला संरक्षण देवत हे, और दारू भट्टी के विरोध करत हन तो हमन ला जेल में डाले के धमकी देके जावत हे अभी। तो मैं छत्तीसगढ़ सरकार ला कहना चाहता हूँ कि क्रांति सेना जेल जाने में डराने वाला नहीं है। जेल में ले जाना तभी हमन बीच में रहबन, आवे हमन ला जेल में डाल दे, का फांसी दिए मन। दारू भट्टी के विरोध करना का गुनाह रहेगा? स्कूल खोल नहीं सकत हो दारू, और तुमन हॉस्पिटल नहीं खोल सकत हो, दारू भट्टी खोलत हो। एक साल हो गया मन एक ठन स्कूल खोले हे और पुराना स्कूल मन ला ठीक नहीं करे, लेकिन दारू भट्टी चकाचक चकाचक खोलत हे भाई। ये मन ला स्कूल खोले में समय लगथे, लेकिन दारू भट्टी राम राज्य मनावत हे मन, राम राज्य के पूरा राम राज्य लावत हन कहाथे, दारू भट्टी खोल के राम राज्य लाओ तुमन, राम राज्य के रैली निकाले और अगले दिन दारू भट्टी खोलत हे भाई। एकर मतलब दारू पियो और छत्तीसगढ़ में राम राज्य लाओ, यही सूचना देवत का, यही संदेश देवत का छत्तीसगढ़िया क्रांति सेना में। ये मन आगे जो भारतीय जनता पार्टी हमन ला यही सिखावत का। गांव गांव में विरोध चलत हे भाई, महिला पुरुष सब हमर भाई बहनी मन विरोध करत हे। ये मीडिया वाले मन ला मैं धन्यवाद देवत हूँ कि आके हमन ला कवर करत हो, लेकिन गांव गांव में जो विरोध होवत हे भाई, कोई मीडिया वाला जा कवर नहीं करत हे भाई, ओला दिखावत नहीं है। पूरा छत्तीसगढ़ में महिला मन एकर विरोध करत हे भाई कि दारू भट्टी ला बंद करो और अपन महतारी वंदना ला वापस लेके करके, लेकिन ज्यादा जोर शोर से उठ नहीं सकत हे भाई। अभी विरोध चालू होए हे, अभी शांतिपूर्वक हे भाई, भविष्य में अगर दारू भट्टी बंद नहीं करी तो एकर उग्र आंदोलन भी छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। ये सरकार नहीं मानही दारू भट्टी ला बंद करे के, तो ऐसे उग्र आंदोलन करबो, एकर पूरा भोगना सरकार और शासन प्रशासन ला भोगे पड़ही। ये चेतावनी, अभी सिर्फ हमन चेतावनी देथन। आप मन देखत हो ना कि आप बोलत हो कि कम आदमी आए हो, ये सिर्फ चेतावनी दे आए हन। यदि सरकार नहीं मानही तो हमन उग्र आंदोलन करबो, एकर जिम्मेदार शासन प्रशासन होही। सरकार से निर्णय से तो बहुत ज्यादा नुकसान होने वाला है, खासकर युवा पीढ़ी ला। आज हमन अभी एमेर आंदोलन करे आए दारू भट्टी के, मगर आज देखो शासन प्रशासन ह, छत्तीसगढ़िया तो सुते हे, मगर छत्तीसगढ़िया क्रांति सेना न सुते न सुते देवे, काबर कि लगातार छत्तीसगढ़िया मन ला जगाए के कोशिश करत हन और करबो। आज पुलिस प्रशासन ला आके हटाए के कोशिश करत हे, ओकर बावजूद भी हमन विरोध करत हन और विरोध करते रहबो। शराब भट्टी के विरोध करत। काबर कि सरकार ला डबल पैसा कमाना है, डबल तिबल इंजन के सरकार है, ओकर वजह से सरकार ला इनकम कम होवत है, कम भट्टी रहिस तब ज्यादा भट्टी होत है। कांग्रेस सरकार में भट्टी कम रहिस तो इनकम ज्यादा कम होत रहिस है, अब ओला इनकम ज्यादा चाहिए भाजपा सरकार ला, ओकर सेती अउ भट्टी खोलवावत है ताकि इनकम ज्यादा होवे और छत्तीसगढ़िया मन बस बर्बादी के लाइन में जावे। अब कोनो ल का कहिबे, स्थिति अतना दयनीय है। हम पढ़े लिखे लइकन, अउ हजारों झन ऐसे, लाखों झन ऐसे पढ़े लिखे लइकन, पढ़े लिखे के बावजूद अंधभक्ति में पड़े। धर्म महूँ हूँ, धार्मिक में महूँ हूँ, लेकिन 67 ठो शराब भट्टी खोले के बावजूद तुम विरोध नहीं कर सको, तुम नहीं एला मत खोलो नहीं बोल सको, तो एकर से गए गुजरे का है? तभे तुम्हाला गुलाम किथे, तभे तुम्हाला अंधभक्त किथे। मोबाइल ला दे दे। ये मेरा जमीन है, ये मेरा धरती है, ये मेरा पानी है, बिल्कुल नहीं है, ये मेरा जमीन है। परमिशन तो बाहर वाले को होना चाहिए ना, बाहर वाले को होना चाहिए परमिशन। परमिशन बाहर वाले को होना चाहिए। अरे कोई धरना प्रदर्शन नहीं कर रहे हैं हम लोग। दारू भट्टी मना करेंगे। हम लोग यहाँ पर बैठे हैं, अपन बात का काट नहीं रख सकते क्या? अब रखा था कहाँ? ये बहुत ज्यादा बेइज्जती हो रहा है। गला दबा के काम कर रहे हो, वहाँ पर छेत्री चल के एकदम तेज चेहरे पर लगाए, ओकर तो सब निकल आते। रुका मत ले, हमन ला जेल ले जा, वो अच्छा नहीं। देखो बेटा, अग्रेसिव बात आपका आदमी कर रहे हैं। परमिशन तो बाहर वाले को होना चाहिए ना, बाहर वाले को होना चाहिए परमिशन। ओकर मुखिया मन ह गंगा जल धर के कसम खाइस हे कि हमर सरकार आही त दारू भट्टी बंद करेंगे और जोरदार विरोध करिस हे। कोन ह? भारतीय जनता पार्टी ह। काबर विपक्ष में रहिस हे, जब विपक्ष से पक्ष में आइस हे तो वाह रे भारतीय जनता पार्टी के सरकार, जैसे ते बैठे सीट में और 67 ठो दारू भट्टी ते ह खोले के ऐलान कर देस और आज 1 अप्रैल हे, आज से चालू करत हे।